ये बुआ गो मां हला कौन है ए भाई ना कौन है ढोकटा गुटे भीतर के ढुकी गला केन के ढुकी छे भीतर के ढुकी केन भीतर के ढुकला बुआ गो मां ये मां गो बेटा लफाका जाने एमा काना गुटे चाबी देला गुड़ मोहरो कोन भाषण तोके चाबी देला काहे जाई देलगा गुरी के नाम आजुछली हो ठीक है देखो भल से कराई तेरे गुनिया के डाको गो फुका झोरा जल्दी कर